ایک ایسا ملک جہاں درجنوں زبانیں بولی جاتی ہیں لیکن پھر بھی لوگ متحد اور خوش رہتے ہیں۔ یہ کیسے ممکن ہے؟ کیا آپ جانتے ہیں کہ دنیا کے سب سے زیادہ تعلیم یافتہ لوگ کینیڈا میں رہتے ہیں؟ ایک ایسا ملک جہاں قدرتی خوبصورتی، امن اور جدید زندگی ایک ساتھ ہے۔ السلام علیکم دوستو، آپ دیکھ رہے ہیں دنیا کے سب سے منفرد اور معلوماتی یوٹیوب چینل کو، جہاں ہم آپ کو لے کر چلتے ہیں ہر ہفتے ایک نئی سرزمین کی طرف، تاریخ، تہذیب، ترقی اور حیرت کی دنیا میں۔ اور آج ہمارا سفر ہے اس ملک کی طرف جو سردی میں بھی گرم جوش ہے، جو وسیع ہونے کے باوجود بھی ایک دوسرے کے بالکل قریب ہے، اور جہاں ہر انسان کو عزت موقع ملتے ہیں۔ جی ہاں، ہم بات کر رہے ہیں کینیڈا کی۔ کینیڈا کا کل رقبہ تقریباً 1,00,000 کلومیٹر ہے، جو اتنا وسیع ہے اگر آپ ایک سرے سے دوسرے سرے تک سفر کرنا چاہیں تو ہوائی جہاز میں بھی کئی گھنٹے لگ جائیں۔ اتنا بڑا ہونے کے باوجود یہاں کی آبادی حیران کن طور پر بہت کم ہے۔ اس ملک کی قدرتی خوبصورتی اور ویران مناظر اس ملک کو اور بھی پراسرار بناتے ہیں۔ کینیڈا میں تقریباً ہر 5واں شہری کسی اور ملک سے آیا ہے۔ یہ نہ صرف تارکین وطن کے لیے دروازے کھلے رکھتا ہے بلکہ انہیں عزت، مساوی حقوق بھی فراہم کرتا ہے۔ یہی وجہ ہے کہ پاکستانی، بھارتی، چینی، فلپائنی اور ایرانی کمیونٹیز یہاں بڑے پیمانے پہ آباد ہیں۔ کینیڈا کے مشرق میں اٹلانٹک اوشین، مغرب میں پیسفک اوشین اور شمال میں آرکٹک اوشین ہے۔ اس جغرافیائی محفل وقوع کی بدولت یہاں کا موسم بڑا عجیب سا رہتا ہے، کہیں سخت سردی، کہیں نرم ہوائیں اور کہیں بارشوں کی جھڑیاں لگی رہتی ہیں۔ یہاں انگریزی تو چلتی ہے لیکن کیوبیک اور مونٹریل جیسے علاقوں میں آپ کو ہر سائن، ہر اشتہار اور ہر گفتگو فرانسیسی میں ملے گی۔ وہاں کے اسکولز، دفاتر فرانسیسی میں کام کرتے ہیں، گویا یہ ایک ملک میں دو ثقافتوں کا حسین منظر ہے۔ امریکہ سے سب سے طویل زمینی سرحد کینیڈا اور امریکہ کے درمیان 8,891 کلومیٹر طویل زمینی سرحد ہے۔ اتنی طویل ہے کہ کئی لوگ دونوں ممالک میں ایک ساتھ رہائش کا کاروبار بھی کرتے ہیں۔ سرحدی شہروں میں دو طرفہ تہذیبوں کا ملاپ خوبی دکھایا جاتا ہے۔ نیاگرا فالز، یہ شاندار آبشار صرف قدرت کا معجزہ ہی نہیں بلکہ کینیڈا کی سیاحت کا دل بھی ہے۔ یہ اتنی طاقتور ہے کہ اس میں سے ہر سیکنڈ ہزاروں لیٹر پانی نیچے گرتا ہے اور اس کا شور کئی کلومیٹر دور تک سنائی دیتا ہے۔ اگر آپ کو قدرتی عجائب دیکھنے کا شوق ہے تو شمالی کینیڈا میں اورورا بولیریس آپ کا دل اپنی طرف کھینچ لے گا۔ آسمان پر سبز، نیلے اور جامنی رنگوں کی روشنیوں کا رقص انسانی عقل کو حیران کر دیتا ہے۔ کینیڈا میں 30,000 سے زیادہ جھیلیں ہیں، جن میں اونٹاریو گریٹ بیئر اور گریٹ سلیو جیسی مشہور جھیلیں بھی شامل ہیں۔ یہاں کا پانی اتنا صاف ہے کہ کئی علاقوں میں لوگ براہ راست اس قدرتی چشموں سے پانی پیتے ہیں۔ کینیڈا میں تعلیم کو بنیادی حق سمجھا جاتا ہے۔ یہاں کے کالجز، یونیورسٹیز دنیا کی ٹاپ رینکنگ میں شامل ہیں، جیسا کہ یونیورسٹی آف ٹورانٹو، McGill، UBC۔ یہاں کا تعلیمی نظام طلباء کو عملی زندگی کے لیے تیار کرتا ہے۔ دوستو، کیا آپ جانتے ہیں کینیڈا میں ہر شہری کو صحت کی مفت سہولیات دی جاتی ہیں؟ حکومت ہر فرد کی بنیادی طبی ضروریات کا بوجھ خود اٹھاتی ہے۔ اس نظام کی وجہ سے یہاں کے لوگ اسپتال میں جانے سے گھبراتے نہیں بلکہ وقت پر علاج کرواتے ہیں۔ کینیڈا میں پولیس پر عوام کا اعتماد ہے۔ یہاں جرائم کی شرح نہایت کم اور معاشرہ قانون کی پاسداری میں مثال سمجھا جاتا ہے۔ دوستو، یہی وجہ ہے کہ یہاں کے لوگ عموماً نرم مزاج اور مددگار ہوتے ہیں۔ دوستو، کیا آپ جانتے ہیں کینیڈین سردیوں سے ڈرتے نہیں بلکہ ان کا خیر مقدم کرتے ہیں؟ آئس ہاکی یہاں کا قومی کھیل ہے۔ سکیٹنگ، سکیئنگ، سنو بالنگ جیسے کھیل بچوں سے لے کر بوڑھوں تک کے دل کے قریب ہیں۔ دوستو، کہتے ہیں قدرتی پارک کا خزانہ بھی کینیڈا میں موجود ہے۔ جیسے پارک صرف سیاحتی مقامات نہیں بلکہ قدرتی حیات کا بھی گھر ہے۔ برفانی بھالو، برفانی خرگوش جیسے جنگلی حیات یہاں کھلے ماحول میں آپ کو دکھائی دیتے ہیں۔ دوستو، شمالی علاقوں میں قبائل کی زندگی سخت موسموں میں بقا کی جیتی جاگتی مثال ہے۔ ان کے بنائے گئے اگلو شکار کے انداز اور خالص ثقافت ایک الگ دنیا کا منظر پیش کرتے ہیں۔ دوستو، آپ جانتے ہیں کینیڈا کے جھنڈے پہ جو پتہ دکھائی دیتا ہے اس کی کیا خاصیت ہے؟ ایپل لیف۔ یہ پتہ نہ صرف جھنڈے پر ہے بلکہ ہر کینیڈین کی شناخت ہے۔ ایپل سیرپ یہاں کی مشہور سوغات ہے جو پین کیک سے لے کر کافی تک ہر چیز میں استعمال ہوتا ہے۔ تو دوستو، اب بات کرتے ہیں CN ٹاور کی۔ ٹورانٹو کا CN ٹاور ایک وقت میں دنیا کی سب سے زیادہ اونچی عمارت تھی اور اس کے آبزرویشن ڈیک سے پورے شہر، جھیل کا نظارہ ایسا لگتا تھا جیسے کوئی خواب ہو۔ دوستو، ٹورانٹو دنیا کا سب سے زیادہ چلنے والا اور مشہور شہر مانا جاتا ہے۔
यहाँ के स्कولوں में दर्जनों ज़बानें बोली जाती हैं। हर गली में आपको मुख्तलिफ कौमों के होटल, दुकानें और त्यौहार देखने को मिलेंगे। दोस्तों, कनाडा में आइस वाइन बनाने के लिए गर्म पानी इस्तेमाल किया जाता है। खासतौर पर ब्रिटिश कोलंबिया, ओंटारियो में अंगूरों को बर्फ़ की हालत में जमा करके स्वीट वाइन तैयार की जाती है। ये दुनिया भर में अपनी मुनफरिद मिठास की वजह से मशहूर है। इसकी पैदावार महज चंद इलाकों तक महदूद है, मगर मयार आलमी सतह का होता है। दोस्तों, कनाडा अपने देसी और पुराने फनकारों को अपने तारीखी किस्से, मौसीकी, दस्तकारी के जरिए जिंदा रखता है। इनकी रसूमात दस्तकारी में ट्रीडी रिकॉर्ड, ड्रम्स, ट्रेडिशनल क्रेविंग शामिल है। दोस्तों, गवर्नमेंट फंडेड गैलरीज में इनकी तख्लीकात अवाम के सामने पेश की जाती हैं ताकि सकाफत नस्लों तक मुंतकिल की जा सके। दोस्तों, कनाडा को आलमी सतह पर शदीद सर्दी, बर्फानी तूफानों का सामना रहता है। यही वजह है कि मॉन्ट्रियल और कैलगरी जैसे शहरों में जदीद किस्म के मंसूबे लगाए गए हैं। इन शहरों में घरों की छतों पर बर्फ हटाने वाले खुदकार निज़ाम लगाए गए हैं। सड़कें गर्मी पैदा करने वाली बनाई गई हैं जो ख़ास किस्म के मटीरियल से तैयार की गई हैं। दोस्तों, कनाडा दुनिया भर में काबिल जदीद तवानाई के मैदान में एक अहम मकाम रखता है। विंड फार्म, सोलर पैनल्स और इन्वायरमेंट फ्रेंडली पॉलिसीज़ के ज़रिए मुल्क तवानाई के एक नए साफ़ और पायदार दौर में दाखिल हो चुका है। टोरंटो जैसे बड़े सूबे में सिर्फ हवा से हासिल की जाने वाली तवानाई यानी कि विंड एनर्जी सूबे की कुल तवानाई ज़रूरियात का तकरीबन 10% पूरा करती है। यही नहीं, यॉर्क रीजन में ज़ीरो वेस्ट पॉलिसी पे काम किया जा रहा है, जहां कूड़ा क्रिकेट ज़मीन में दफनाने की बजाय रिसाइकलिंग को तरजीह दी जाती है ताकि फितरत के साथ एक अच्छी ज़िंदगी जी जा सके। दोस्तों, कनाडा तेज़ तरीन इंटरनेट और 5G टेक्नोलॉजी के मैदान में भी दुनिया से पीछे नहीं। चाहे बड़े शहरों हो या दूर दराज के इलाके जैसे यूकोन, नॉर्थ वेस्ट, वहाँ भी सेटेलाइट पर मबनी इंटरनेट सर्विस और ई-हेल्थ सहूलियात मुहैया की जा चुकी हैं। तालीमी मैदान में भी डिजिटल क्लासरूम्स, ऑनलाइन लेक्चर्स, टेलीफोन मेडिसिन जैसी सहूलियात ने दूर दराज के तलबा और मरीज़ा के लिए इल्म और इलाज को मुमकिन और आसान बना दिया है। तो कनाडा दुनिया भर में ख़वातीन की क़यादत के फ़रोग में पेश रहा है। किंग कैम्बल मुल्क की पहली खातून वज़ीर आज़म बनी, जबकि वज़ीर आज़म जस्टिन की काबीना की ख़वातीन में तादाद तकरीबन 50% से भी ज़ायद थी, जो दुनिया के तरक्की याफ्ता ममालिक में एक अनोखा संग मील था। कनाडा में मुख्तलिफ इदारों में रिजर्वटी कोटा मुतारफ़ करवाए गए हैं, जिनकी मदद से काम करने के माहौल में मर्द व जन के दरमियान तवाज़ुन कायम करना लाजिम करार दिया गया है। यह पॉलिसी मशर्ती इंसाफ और बराबरी की एक जिंदा मिसाल है। दोस्तों, इन सब के साथ साथ कनाडा फिल्म और मीडिया का भी मरकज़ है। टोरंटो, वैनकूवर, मॉन्ट्रियल को कनाडा में फिल्मी सन्नत के बड़े पैमाने का मरकज़ माना जाता है। ये इलाका आलमी सतह पर हॉलीवुड नॉर्थ के नाम से मशहूर है। कई बड़ी बैनुल-अक़वामी फिल्म साज कंपनियां जैसे मार्वल, नेटफ्लिक्स और HBO ने यहाँ अपने शहर आफाक फिल्में और ड्रामे तैयार किए। हर साल टोरंटो इंटरनेशनल फ़िल्म फेस्टिवल दुनिया भर के फ़िल्म साज़ों, फ़नकारों, शाकीन फ़िल्म के लिए एक आलमी मरकज़ बन जाता है, जहाँ तख्लीक को सराहा जाता है। दोस्तों, कनाडा में ना सिर्फ बड़ी गैर सरकारी तंजीमें, NGOs, बल्कि आम शहरी भी अपनी खुशी से रज़ाकाराना खिदमात अंजाम देते हैं। ये लोग खाने के मराकीज़, फूड बैंक्स में मदद करते हैं, बेघर अफराद की पनाहगाहों में खिदमात अंजाम देते हैं या माहौलियाती सफाई के कामों में शामिल होते हैं। ये रवैया इस बात का सबूत है कि कैनेडियन माशरा इज्तिमाई कामों को फलाही मुफाद पर तरजीह देता है, और ये बात बरादरी पहले, कम्युनिटी फर्स्ट का नज़रिया यहाँ हर फर्द की सोच का हिस्सा है। दोस्तों, कनाडा ने 2025 में इमिग्रेशन का एक नया AI बेस्ड निज़ाम मुतारफ़ कराया है, जिसके ज़रिए दरख्वास्त दहिंदा की तलीम, ज़बान, तजर्बा, शख्सियत को खुदकार तौर पर स्कैन किया जाता है। इससे वीज़े का प्रोसेस तेज़, शफाफ और मेरिट पे होता है। इस सिस्टम के जरिए फेडरल स्किल प्रोग्राम के तहत हर माह हज़ारों उम्मीदवारों को दावत दी जाती है। दोस्तों, 2025 में कनाडा ने अपने तमाम सूबे में वर्चुअल हेल्थ केयर सेंटर्स कायम किए, जहां लोग घर बैठे AI डॉक्टर से तशखीस, दवा तजवीज़ करवा सकते हैं। दही इलाकों में यह निज़ाम एक नेमत बन चुका है। अब नॉर्थ वेस्ट जैसे दूर दराज इलाकों के लोग भी आलमी मयार की सेहत की सहूलियात से फ़ायदा उठा रहे हैं। दोस्तों, कनाडा ने 2025 में मुल्क भर में क्लाइमेट इमरजेंसी रिस्पॉन्स यूनिट मुतारफ़ करवा दिया है, जो जंगलात की आग, बर्फानी तूफ़ानों और सैलाबी रेलों से निपटने के लिए हर वक्त तैयार रहती है। इनमें ड्रोन, मोबाइल कमांड सीरीज़ और सोलर बेस्ड इमरजेंसी पावर यूनिट शामिल है। ये इकदाम दुनिया भर में एक मिसाल बन चुका है। तो दोस्तों, ये थे कनाडा के वो 30 शानदार हक़ाइक़ जो दिल को छू जाने वाले हैं, जो हमने आपके सामने पेश किए हैं। ये मुल्क सिर्फ वसात की अलामत नहीं, बल्कि अमन, इंसानियत, तरक्की और फितरत का हसीन मजाज है। कनाडा हमें सिखाता है कि हकीकी तरक्की सिर्फ इमारतों में नहीं, बल्कि लोगों की मुस्कुराहटों में, कानून की बालादस्ती और कानून की इज्जत में है।
तो आप बताएं, क्या आप कनाडा जाना पसंद करेंगे? कौन सा शहर आपके दिल के करीब है? अगर वीडियो पसंद आए तो लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाएं ताकि हमारा यह सफ़र जारी रहे। मिलते हैं अगली वीडियो में एक नए मुल्क, एक नई कहानी के साथ। तब तक दुनिया को देखने का शौक हमेशा ज़िंदा रखें। दोस्तों, वॉइस ओवर में की जाने वाली गलतियों और तलफ़्फ़ुज़ की गलती में हम आपसे माज़रत चाहते हैं, क्योंकि हमारा ये अब वॉइस ओवर का एक नया तजर्बा, नया आगाज़ है। अल्लाह हाफ़िज़।